સત્રીય સમાજની બહુ બેટીઓ પર કેમ સવાલ ઉઠાવો છો લડવું હોય તો અમારી સાથે લડો સરકાર અમારી સાથે લડે અને અમને જેલમાં પૂરે આ ક્ષત્રિય સમાજની બહુ બેટીઓ પર સવાલ ઉઠાવ્યો છે તેનો જવાબ સુદ સહિત મળશે તેવા આકરા પ્રહાર આપ સંસદ સંજય સીએ અંકલેશ્વરમાં યોજાયેલ રેલીમાં ઉઠાવ્યા હતા તો સુરતમાં જે થયું છે તે આગામી વર્ષમાં સંવિધાન ખતમ કરી નાખશે તેવો સવાલ ઉઠાવ્યો છે ઇન્ડિયા ગઠબંધનમાં આજ રોજ અંકલેશ્વર ખાતે આપ સાંસદ સિંહ અને ઉમેદવાર ચેતર વસાવા સાથે અંકલેશ્વર રેલવે સ્ટેશન ખાતેથી પદયાત્રા યોજવામાં આવી હતી જેમાં કોંગ્રેસ અને આપના કાર્યકરો જોડાયા હતા આ પ્રસંગે મીડિયા સાથે વાતચીત કરતા આપ નેતા ભાજપની કેન્દ્ર સરકાર પર સીધા પ્રહાર કર્યા હતા જે પ્રજા સારું કામ કરે છે અને તેને સરકાર જેલમાં પૂરી દે છે સુરતમાં હાલમાં જે બનાવ્યું તે સંવિધાન ખતમ કરનારું છે કેન્દ્ર સરકાર બે હજાર ચોવીસ બાદ ચૂંટણી જાણ યોજાઈ એ રીતે દેશના બંધારણ અને સંવિધાન સાથે ખતમ કરવાની નીતિ રમી રહી છે ગુજરાતમાં ભાજપના કેન્દ્રીય મંત્રી પુરુષોત્તમ રૂપાલા ક્ષત્રિય સમાજની બહુ બેટીઓ પર સવાલ ઉઠાવ્યા છે અરે

पूरा आदिवासी समाज गुजरात के लोग और इस क्षेत्र के लोग गुस्से में है आक्रोशित है और चैतर बसावा यहाँ से चुनाव जीतने जा रहे हैं इंडिया गठबंधन के कांग्रेस आम आदमी पार्टी के सभी कार्यकर्ता और लोग इनको जिताने के लिए लगे हुए हैं आज मैं दिल्ली से अरविंद केजरीवाल जी का संदेश लेके आया हूं एक ऐसे लोकप्रिय मुख्यमंत्री जिन्होंने बिजली पानी चिकित्सा शिक्षा जनता की बुनियादी जरूरतों पर काम किया आज भाजपा की सरकार ने उनको जेल में डाल दिया आदिवासी समाज के बड़े नेता और झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन को पकड़ के जेल में डाल दिया तानाशाही से देश नहीं चलेगा लोकतंत्र से देश चलेगा जो कुछ सूरत में हुआ कांग्रेस के कैंडिडेट का पर्चा खारिज करके ये इस बात को दिखाता है कि 2024 के बाद देश के अंदर चुनाव खत्म हो जाएगा संविधान खत्म हो जाएगा आरक्षण खत्म हो जाएगा इसलिए देश के आरक्षण को बचाने के लिए अपने वोट की ताकत को बचाने के लिए और बाबा साहब डॉक्टर जी के द्वारा लिखे गए संविधान को बचाने के लिए इस बार बीजेपी के खिलाफ जनता वोट कर रही है महंगाई बेरोजगारी के खिलाफ जनता वोट कर रही है और इसलिए मुझे पूरा भरोसा है कि गुजरात में इंडिया गठबंधन की बहुत सारी सीटें आएंगी और इंडिया गठबंधन 2024 के चुनाव में 300 से ज्यादा सीटें लेकर सरकार बनाएगा और देश के अंदर जो बुनियादी जरूरतें हैं लोगों की उसको दूर करने का काम हम लोग करेंगे आज पूरे गुजरात का और देश का क्षत्रिय समाज अपने आप को अपमानित महसूस कर रहा है आक्रोशित है और बीजेपी के खिलाफ लामबंद है केंद्रीय मंत्री रूपाला जी ने क्षत्रिय समाज के बहु बेटियों पर सवाल उठाया अरे लड़ाई लड़ना है तो हमसे लड़ो ना छह महीने जेल में रह के आया हूँ हमारे नेता को आपने जेल में डाल दिया सिसोदिया को जेल में डाल दिया सत्यन जैन को जेल में डाल दिया हम पे लाठियां चलाओ मुकदमे लिखो जेल में डालो लेकिन अगर हमारे समाज की बहु बेटियों के सवाल उठाओगे तो उसको कतई बर्दाश्त नहीं किया जाएगा और सूच समेत आपको जवाब दिया जाएगा बीजेपी को राजपूत समाज एकत्रित होकर गुजरात के अंदर और देश के अंदर हराने का काम करेगा